हेलो, नमस्ते, प्रणाम। कैसन बानी? सिंगर अलका यादव कुछ पेश करे जाता नहीं आप लोग के सामने। एगो लड़की बाड़ी, एमए बीए पढ़ले वाली, बहुत ज़्यादा पढ़ले वाली। उनके शादी हो जाता एगो किसान लड़का से। तो कहतरी, कैसे कहतरी, जब जातरी तो उनको कोनो सुख नहीं मिले तो कहत का बाड़ी, कैसे कहतरी और कौने भाव में कहतरी। पेन्हतानी फटा ही लुगरिया रे, बलमा मोर किसान मिल गइल। पेन्हतानी फटा ही लुगरिया रे, बलमा मोर किसान मिल गइल। अगुआ बेदार दादा रदियो न जनलस, बाऊजी के अखिया में धूर झोंक दिहलस। अगुआ बेदार दादा रदियो न जनलस, बाऊजी के अखिया में धूर झोंक दिहलस। हमरो भइल दूर गतिया रे, बलमा मोर किसान मिल गइल। पेन्हतानी फटा ही लुगरिया रे, बलमा मोर किसान मिल गइल। औरी कहतरी, कैसे कहतरी। होत भीनु सरवा बैल दौड़ावे, बैठी मचाने पो चिड़ै खेलावे। होत भीनु सरवा बैल दौड़ावे, बैठी मचाने पो चिड़ै खेलावे। बरसेले अखिया के बदरिया रे, बलमा मोर किसान मिल गइल। पेन्हतानी फटा ही लुगरिया रे, बलमा मोर किसान